देखत हस हमर घर भारती के ओखर जीजा ला, कहीं काम के चिंता नहीं रहे ओला, कहाँ आथे, कहाँ जाथे तेला। देखत हस, कतका हमर मन के घर म बुता हावय, गहूं ह लुवाय नहीं हे। एक झन टूरी परानी कतका बुता ल करबे, घरो ला देखबे, बाहिरो ला देखबे, आय, ए छोकरा पिला मन ला देखबे त गली गली में गिदरई अउ पान खवई ओतकेच भला सीखे रहिथे बहिनी। अपन दुख ला हमी मन जानबो। अरे जाना चाही रे भाई, घर तरफ रे भाई, काबर टाइम हो गए हे। ऐसे भी हमर मन के दे समय हो गए घर जाए के। ए भारती के दीदी। काय? या सुनत हस जी? काय सुनत हन तो? भारी आवत हे। ए ले पानी। आनंद रही, खुश रही, खुश रही, खुश रही। कहाँ गे रहे तेला तो बतावा। अरे, आजकल तय जानत हस हमर मन के तीन दिवसीय नाचा महोत्सव होवत हे। अब वही में जाना चाहिए। देखे हस तो भाई, काम कुछ करत हूँ, वही में लगे हूँ। नहीं जी। हाँ। लगे हस, ठीक हे। कैसे? घरो डहर के काम बुता ला देखे ले तो परथे ना। जरूर परथे भाई, कैसे करबे अब तय घर के मालिक। छत्तीसगढ़ के नारी आजकल, हैं? छत्तीसगढ़ ला संभाल दे हे आजकल। देखत हस गांव गांव में, शहर शहर में ऑटो चलावत हे, रिक्शा चलावत हे, त तोला घर चलाए में का हे बता? बात कुछ नहीं जी। कैसे? घरो डहर बुता काम रे, थोड़ा सलाह ले करा, बता दे करा कि कहाँ जाथा, कहाँ आथा तेला, त हमू तो मन म सोचेन कहीं कुछ दिन तो हवे ना। अच्छा ठीक हे, मैं हा का हे रायपुर गे रहे हूँ। त का होगे? पुस्तक लाए बर, भारती बर, काबर जैसे अब वो हमर बेटी हे या सारी हे हमर, अरे जतका पढ़ा लिखा लीन ओखर मन भर पढ़ाबो लिखाबो कहिके पुस्तक बर गे रहे हूँ। ये दे पेपर चलत हे ओखर कॉलेज के। एकरे सेती मैं कहिथंव तोला हो। हाँ। काबर ते पुस्तक बर जाते? अरे कैसे करबे अब, कॉलेज 12 महीना के पढ़ाई हे। सुनत हस? हाँ। हमरो बहिनी कतका बड़ी होगे हावय। हाँ। आय शादी के योग्य होगे हावय। अच्छा। पारा मोहल्ला के दीदी बहिनी भैया मन देखथे त कथे कि देखत हस फलनिया के बहिनी ला, हाँ। कतेक बड़ होगे, कतेक पढ़ाही। हाँ, काल ओखर शादी हे कहिके। टूरी पीला मन के। हाँ। जादा पढ़े आजकल काम नहीं देव, कतको पढ़े लिखे भी चूल्हेच ला फूकथे। अच्छा। आय, खाना पीना बनाए ल घर के बुता ला कर दे लगथे चे। अच्छा। तो ओखर सेती मैं कहत रहें कि शादी ला कर देतेन। कर देतेन कहिके, हाँ हो। ओखर ले छोटे छोटे मन के शादी बर बिहाव हो गे हावय। हाँ। आय। सही बात हे, तोरो बात हे। आज ले देख ले, चूल्हेच ला फूके सीखे हे, अउ गैस मिले हे, तेन ह भरावत नहीं हे, 1000 हो गे हो। 2 दिसंबर दे हे। तो हर दुनिया भर के बात ला मत बताए करो। कैसे? मैं ऐसे कहथंव। हाँ। हैं? कतका सुंदर बड़े बड़े सगा मन आए हवय। अच्छा। हैं? हाँ। शादी बर बिहाव कर देतेन बिचारी। दाई ददा ह रहितिस तभी कब के शादी बर बिहाव हो जाय रहितिस। अच्छा। कहिथे ओखरे सेती। हाँ, हाँ, सही बात हे। बात ला टूरी पीला ह जान हे, तुमन का जाने हो? सही बात हे, वो साला बाई से रही से कहि दे, कहाँ हे भारती? बला तो। ए भारती। काय भाटो? काय? एती आ। काय गो? सुनत हस? बाप रे। आनंद रही, खुश रही। का हे, अब कतेक पढ़बे तेला बता। मैं अउ पढ़हूँ कहिथंव जीजा। जियत भर पढ़ते रहिथे, मोर कहना हे। नहीं गा, हाँ। सो भर अउ पढ़हूँ कहिथंव। तहाँ ले? त फेर नहीं पढ़हूँ कहत हाँ, ये साल अब तहाँ चुनाव आ जाही कहि दे। हाँ। ठीक कहिथस। अब कतेक बइठे रहिबे, ये साल तहूँ खड़ा हो जाबे। ए, भारती के दीदी। ए दे लइका। भाटो। ओए। कहना का हे गो? का हे, तोर दीदी के कहना हे, तोर शादी कर देतेन। हाँ। अब मोर कहना हे, जियत भर शादी मत करा। त मैं तो असो पढ़हूँ कहिथंव भाटो। हाँ, ले पढ़। पान खवा दे भाटो, ऐसे? पान खवा दे, पान खवा दे भाटो, मोला पान खवा दे गा। अरे हमर लाल रे ला पान खवा दे। अरे हमर लाल रे ला पान खवा दे। ए भारती! तोर माया भाटो ऐसे? बड़े भारी। पान खवा दे भाटो, नहीं खवाओ दारू गा। का बात हे? नथनी पहिरा दे भाटो, फुल्ली पहिरा दे गा। नथनी पहिरा दे भाटो, फुल्ली पहिरा दे गा। आए हमारा रे गा। भाटो, तेला बता ग। मैं तो हर चीज खवा सकत हंव, लेकिन अब ये देख खवाही। वइसे कथंव, तोला बड़ा लगे कहे हंव, त काय ओती जर दुनिया भर के पंचायत करत हस? पंचायत नइ करत हंव, कइसे करबे लइका ला, अब जानत हस। अब का हे? ले चल, अब ठीक हे। हो, हो। ए भारती, सुनत हस बहिनी? काय? मैं अइसे कथंव। का कहिथस? देखत हस, छोटे छोटे मन के शादी बर बिहाव होगे बहिनी। हाँ। शादी के योग्य होगे हस, दाई ददा मन अभी रहितिस, हैं? त अभी शादी बर बिहाव हो जातिस। पारा मोहल्ला के मन कहिथे, का कहिथे? हड़िया के मुंह म परई ला देबे, मनखे के मुंह म काला देबे? कहिथे ते का नहीं हो, पारा मोहल्ला ला कहाँ देखना, मैं आंसू भराऊ पढ़ते कहिथे दीदी। सुनत हस बहिनी? काय? पढ़े जतके बहुत पढ़ लिए, अब शादी बर बिहाव ला करते हैं तोरो। मैं आंसू भराऊ पढ़ते कहिथंव दीदी। सुनत हस? काय? मैं कुछ ला नहीं जानंव, मैं तो शादी अभी करिहा, सगा आए हवय। ए भाटो, सुन ना, मैं आज आंसू भराऊ पढ़हूं कहिथंव गा। कइसे निशा? अरे आजे भराऊ पढ़हूं कहिथे त आजे भर म का होही? काल तो भूपेश बघेल ह आही त ओखरे संग शादी ला कर देबे। आजे भर नहीं कहथंव गा, आंसू भर कहेंव। आंसू भर? हाँ। मतलब 1 साल 12 महीना। आय गा। अब ये तोर दीदी ह त एको दिन नहीं टलय कहत हे वो। अब सगा ह आ हे, एती बर आ। भारती, ए भारती, एती आ, सगा ला। काय? भूपेश बघेल ले जादा ऊंचा पद म हे दे, पाँव परत हंव बाबा। आय, आय। पसंद कर। आय, जीजा, हाँ। वो साढ़ू एक नंबर के हे। हैं? तैं कहत होबे वो बिचारा ला। हाँ। हैं? काय? गे बाजार बिसाय बिही। हाँ। अउ बूढ़ा हस्बैंड के दिन हो जिही कहत होबे। आजकल मोबाइल दुवारा हे नहीं वो। तैं दुनिया भर के गोठ मत गोठिया करो, कहाँ के बात ला कहाँ ले जाथस? ले मान जा, मान जा, का सुघर समझा देते तहूँ, हाँ, तें ना ओखर मन ला भिड़कावत हस। टाइम नहीं हे, मान जा, का हे, साल शादी हो जाए आसो। ई हे। एती आ। काय? भारती। काय? शादी त मैं तो करिहांच बहिनी, आय सगा, ओदे बइठे हे, देख ले, जा सुंदर पापड़ टिपर के आ जा। सुन ना दीदी। हाँ, काय? आसो भराऊ पढ़ दे कहिथंव मैं हूँ। मैं अइसे कथंव, तैं शादी करबे तभे घर में रहिबे, नहीं तो ये घर में तोला नहीं रखंव मैं। मैं देख ले, मोर दाई बाबू रहितिस त बेटी, मैं ह कहितेंव बाबू अउ अम्मा ला, आसो भराऊ पढ़ते अम्मा, अइसे कहितेंव त कहितिस, ले ना बेटी, का होही, आसो भर पढ़ ले, त आन साल बर तोर बर बिहाव ला कर दो कहिके। आय हाँ, दीदी ह देख ले, ओतका नहीं सोचत हे मोला बर बिहाव करूँ कहिके थी। अउ नहीं करंव कहिथंव, तो घर ले जा, भाग जा, निकल जा, अइसे कहिथे मोला। मैं कहाँ जाऊँ, कइसे रहिथे? ए भारती। कल। एती आ। तैं ओती काबर बड़बड़ बड़बड़ करत हवस? हैं? काय बता ना। तोर शादी मैं कर दूँ। ए जी, जाओ बलाक लहाओ मैं, तो काम है। ठीक हे, अइसे मान जा तहूँ हा, नहीं तो फेर तुंहर लड़ई हा अब तैयार होवत हे। मैं नहीं मानों। कइसे हो? अब एहू ह नहीं मानों कहत हे, अउ तहूँ ह नहीं मानों कहत हव, त का हे तुंहर? काबर मानी हमन हा? कइसे भारती? काय? मैं ठीक कहत हंव के नहीं के सुनत हस? अगर ये टूरी ल कहूँ तैं बिचकाएच, त ये टूरी ह बांटा मांगही त कइसे करबे? कइसे हो? हाँ, त सुनत हस भाटो। हाँ। मोला दीदी नहीं पढ़ाही ना, त मैं ना, मैं बांटा लेहूँ मैं हा। ठीक कहत हस पूरा। मैं बांटा लेके आधा कर्मचारी हे तोरे वो। मैं अपन हाथ में पढ़ लेहूँ, मैं बांटा लेके अपन चीज ठीक कहत हे। सुनत हस? काय? ए बांटा कहिथस? हाँ। बांटा तो करके 1 रुपया नहीं मिले। का बांटा? का बांटा? बाप हे ना तो हमर बनवाए हे वसीयत रथे, जानथस? हाँ, नहीं जानंव। शादी करबे ना, तभे तोला ना एमा के जायदाद के आधा हिस्सा मिलही, नहीं तो तोर नहीं मिले। अइसे करे हो? हाँ, जाके बता दो ला तुम। ठीक हे, ठीक हे, ले टाइम नहीं हे, का कहना हे तेला सुना दे। हाँ। काला, ओला बता दे मैं, हाँ। अरे आधा हिस्सा ले लेबे करही, हम मोला का कहिथव, तहूँ कहत हे, एहू कहत हे, अब मोर काम हे दादा, हैं? घर जिया दमांद मरे चाहे बांचे धंसाए से कम। अरे घर जिया मा गे, एहू डहर ले पेलत हे, एहू डहर ले पेलत हे, लेवा। तहूँ मेरवा जीजा, ये बात ला मानता है? मैं अइसे कहे अउ समझा ना जा। अरे मान जा वो, मान जा। तैं हा नहीं मानों मैं, हाँ। ओला नहीं निकालत ना, तो ओकर संग मा ओला सुघर समझाते त काबर वो मन गाँव बताथा चला। नहीं, दीदी के बात ला मानत, मोरो बात ला एको कन सुने कर ना। ले, ले, है? सुनावा लेवा। सुनावा, सुनावा करत हस। एती सुन। त चुपचाप अंदर म चाबी नहीं हे। ठीक हे। जाबे नहीं त। ले, चल दे। सुन भारती, काय रे? तैं शादी करबे तभे घर म रहिबे। एक ले दो होके आबे ना, तभे तो तैं दरवाजा म आबे, नहीं तो फेर तोर बर जगह नहीं। चल, निकल जा। दरवाजा बंद करो, चल। नहीं। मोरो करम हा भैया दगाबाज ए, मोरो नसीब हा भैया दगाबाज ए। रात दिन के देखत हस एला, अतका बना हा, लड़के हे या नहीं दिखत हे, बेरवा रोगहा ला। आके झपाय, आँखी कान तो फूट गे का? झपाय परत हवच। रह, रह, रह। मैं कथंव, अरे मोर आँखी नहीं दिखत, कोई बात नहीं हे। अरे तोर आँखी हेलोजन बर बरत हे, काबर हपचाय परत हस कथंव। नहीं, अकेला पाय के त हमार छेड़ा पर टूरा मन के चाल ला जानथंव, अकेला पाय के ना। अच्छा। छेड़थे। तइसे त अभी मोला अकेला पाके मैं ढकेले परत हवच। हैं? बात तो अइसन नो हे। ता? लेकिन अपन घर ले मैं निकले हंव। काबर? अउ बात अइसन हो। काय? अपन घर ले निकले हंव कथंव, घर में आज मोर दाई ददा रहितिस, अब ओला कहे भी होही, हाँ, बेटा, हमन जियत हन, कम से कम तोर बर बिहाव ला कर देतेन कहिके। आज दाई ददा मन चले गइन, आज अकेला ये गांव बस्ती में ओखर बनी, ओखर आतिन जात हंव। काबर मोर गांव में घर नइ हे, खार में खेत नइ हे, मैं अपन चिंता में अपन निकले हंव, टूरी कथे मोला, तोर आँखी नहीं दिखत हे, कोई बात नहीं, गलती हो गइस हे। सुनत हस, बात अइसन नो हे, तैं कहत हस तेन वाले। काय? मैं अपन मन में विचार करत जात रहेंव अउ तोला मैं नहीं देख पाएंव, यही गलती हो गइस, क्षमा कर। लेकिन तैं कहाँ जात हस कथंव अकेला लड़की? मैं हाँ, मैं का बतावंव अपन दुख ला, मैं हाँ ए करके जात रहेंव गा, तैं मार हपचावत हस तैं मोरे ऊपर, मैं अपन दुख ला मैं जानंव गा। हाय। अइसे तोला का दुख होगे कथंव, पढ़े लिखे लड़की हे। त नहीं त तैं मोर दुख ला हर लेबे, का बताहा त? अरे हरे के लइक रही त काबर नहीं हर लुहूं कथंव, अइसे तो बता तोला का दुख पर गे कथंव। का दुख ला बतावंव मैं गा गौरी मानसी? कइसे, का बात हे? मैं हा ना, मोर दीदी हेवय एक झन गा। हाँ। मोर दाई ददा नहीं हे। अच्छा। मोर दीदी कहिथे। का कथे वो? त मैं पढ़हूं कहत रहेंव गा। हाँ। त मोर दीदी कहिथे, आसो तोला नहीं पढ़ान, तोर शादी करबो कहत हे। त मैं कहिथंव, मैं नहीं दीदी, आसो शादी नहीं करंव, मैं पढ़हूं, आसो भर पढ़ बर कर लूहूं, अइसे कहिथंव। त जा घर ले निकल जा, अइसे कहिके मोला घर से निकाल दिस गा। वो दुनिया के रीति हे, काबर घर में रहिथे अपन बड़े, अरे दुनिया समझाथे अपन ले छोटे ला। तोर दीदी ठीक सलाह देत रहिस, तोरेच बर बोलत रहिस, कोई दूसर बर नहीं बोलत रहिस। त आज ओतका बोल दिस त घर ले निकल गे हस। मोला घर से निकालिस गा, मैं नहीं निकले हंव। अइसे? त तैं घर ले निकल गे त कहाँ जाबे कथंव? सुनत हस? काय? बात अइसने, तोर मोर कहानी एके। कइसे एके? काबर मोर शादी नहीं होय? अरे कोनो मेर सगा पहुना खोजे बर जाथंव। हाँ। अरे लड़की मिल जाही कहिके, लेकिन गरीब हे कहिके मोला पसंद नहीं करय। अउ कोनो देत नहीं हे मोला लड़की हो। काबर? काबर? आजकल खाता पीते के जमाना हे, अब मैं पीता खाता घर के आदमी हंव। भाई के गरीब आदमी ओखर सेती, त मैं कथंव, जइसे तोर कहानी हे, अइसने मोरो कहानी हे। ठीक हे, तोर बर मैं कोनो मेर लड़का खोज देहूं, अउ तैं मोर बर लड़की। मंजूर? मंजूर हे गा। अइसे? हाँ। ले चल, चल, चल इता। सुनत हस? हाँ, कइसे, का बात हे कथस? मैं ना। हाँ। अब तैं बतास त मैं तोर बर देखे हंव गा। अइसे? तैं कहेस ना त मोर दिमाग म मतलब फंस गिस हे एक झन, मैं देखे हंव तइसे असन लगिस हे गा। अच्छा, अच्छा, ले कोई बात नहीं हे। सुनत हस? काय? ले चल, चली कथंव। का चाहे गो? अरे ठीक बात बोलत हंव, नाराज थोड़े होबे कथंव। काय? अरे तोर बर कोई लड़का कहत रहे, तेन कोई दूसर नो हे। ता? अरे मही हरंव भाई। अइसे? काबर घुमावंव? काबर? तो तो बात मोरे त कहना का हे? का कहना हे? आ मोला मया लागे राजा। अच्छा, अच्छा। तोर सुंदर सुरतिया बर मया लागे। मोला मया लागे राजा तोर सुंदर सुरतिया बर मया लागे। मोला मया लागे राजा तोर सुंदर सुरतिया बर मया लागे। मया लागे, मया लागे काया, मया लागे, मया लागे, मया लागे। आ मोला मया लागे राजा, तोरी सुंदरी सुरतिया बर मया लागे। आ मोला मया लागे राजा, तोर सुंदर सुरतिया बर मया लागे। मोला मया लागे राजा, तोर सुंदर सुरतिया बर मया लागे। सुनत हस गा? कइसे, का बात हे? घर कुरिया नहीं हे कहिथस। हाँ। त मैं ये कहिथंव, हमर ना बहुत जायदाद हे। अच्छा। त चल तैं हमरे घर। ले ठीक हे, कोई बात नहीं हे। जेखर कोई नहीं रहे ओखर हाँ। ऊपर वाले रथे कथे। आज मोर गरीब के गोहार ला सुन लिस, काबर इंखर घर धन दौलत हे कथे। मैं गरीब आदमी हंव, ठीक हे बोले, इनकार नहीं मैं जाहूं। सुनत हस? कइसे? ए दे इही में रहिबे, हाँ। मैं अपन भांटो ला भेजत हंव, यहाँ हमर भांटा बारी हे गा। मतलब ये नजर भर दिखत हे। हाँ, ये हमर भांटा बारी हे। ए, तुंहरे पलाट हे वो। हाँ। ले कोई बात नहीं, ये भारी पलाट हे कथंव। हाँ, त इही में रहिबे। हाँ। मैं अपन जीजा ला भेजत हंव गा। ले कोई बात नहीं हे। अरे चलना चाहिए रे भाई, भाटा बारी काबर टाइम भी हो गे हे। ओती बेंदरा भालू मन के ज्यादा डर हे हमर डहर गा। हे मुंगेली जिला म बड़ा भर बेंदरा कूदत चाहिए मेरे भाई काबर। ओहो, देख ले एती बर थरहा देवा रहिस हे अभीचे मुरई के धनिया के, अउ पूरा एती बर, ओहो, अच्छा, गठिया ले हे अउ पूरा बइठे हे ए मेर टोर के, वाह। देख कब के एहा देख ले गा, उजार करत हे बारी के ददा। अरे अभी तक ले नहीं दिखत हे। अरे भारती ह मोला बोले हे, अपन जीजा ल भेजत हंव कहिके, लेकिन अभी नहीं दिखत हे। अरे आबे करही यार, इंतजार करना बता। चाहिए। ये भाटा बारी वाले, कैसे रे? कैसे? अरे दादा। का होगे भाई? कब के भाटा बारी के उजार करत हस रे? ऐसे का गलती होगे भाई मोर से? गलती होगे, तोर गलती हे अभी दिखही अतिया। अभी का मार ला तैं देखे हस रे? अच्छा। बांध के तोला मारिहंव, कब के तैं हा भाटा बारी के उजार करत हस। ये हा मोटरा भाट तोड़ डरे हस। कैसे? ए, सुनत हस भाई, अरे मैं सइहा देखे, मैं कथंव मेर साधन हे, ट्यूबवेल हे। अच्छा। कम से कम एक गिलास पानी पी लेते, पी वो तरिया के पानी पी लेते, जब ही अतके मार देखे, जब ही जात हंव घर, अउ घर ले खा कहूं त तोला मारिहंव रे। अउ चलो घर तरफ। राइट हे। शाबाश। हे भारती के दीदी, ये दे देख, धर, धर, धर। पूरा बिजहा, बिजहा भांटा मिर्चा ला पूरा टोर डरिस चोर ह। यहाँ गठिया डरे हे एक गठरी। अउ बइठे छइहां म पानी पिए बर बइठे के इतना मारे साले ला, इतना मारे साले ला। पानी पी पी के मारे, अउ बांध के आगे हम बमरी पेड़ म खा के घर ले जा, जल्दी देख खा ला। तोला कतका बेर के कहत रहेंव, जा बारी म कहिके हो, त जाबे नहीं करत। मैं ह का करंव, कार्यक्रम हे एती बर कहिके हो। ओखरे से तर सुनना पाए के ना, चल देथे हो। दे जल्दी जल्दी, टाइम नहीं हे, आधा घंटा अउ टाइम हे, 10-15 मिनट। ए दीदी ओ, दीदी। ये तो भारती कस आवाज लगथे हो। ए दीदी, भारती? पाँव परत हंव। आनंद रह, खुश रह, बने बने हो। हाँ। त कइसे? सुनत हस? हाँ। अइसे बात हे, मैं ह ना, हाँ। तोर दमांद बना डरे हंव, खोज डरे हंव। आई, बने करे बहिनी, ये देख, घर ले तोला निकाले, कतका सुंदर ये काम, हाँ, करे, ओही ला पहिली मान जाते त का हो जातिस? त कहाँ हे वो? मैं ह ना, छोकरा? लाज के मारे मैं ह नइ लाने पाहंव, भाटा बारी मोला बइठार दे हव, भांटो होही त भेज देना। ले भला बता, त तैं छोकरा ला काबर भाटा बारी बइठारे हस ओ? त मैं ह ना, हाँ। ए संग म देख तो कोन टूरा ले लेगथे, अइसे कहिके मैं ओला भाटा बारी म बइठार दे हंव। हाँ बहिनी, शादी बर बिहाव होय के गाँव बस्ती म जाबे नइ करय। अब कभू तो गाँव के उतरी गे। हाँ, ए, नहीं। ए, कइसे? भारती के जीजा। हाँ, कइसे? त जावा ना, छोकरा ला भाटा बारी म बइठार दे हे। अच्छा, अच्छा, साढ़ू ला? हाँ, तुंहर साढ़ू ला ओ। एक अच्छा काम करे, बढ़िया काम करे, छत्तीसगढ़ के नारी तही हरच। का हो? काबर दाई ददा हो, जेखर बहिनी होवय, चाहे बेटी होवय, सारी होवय, शादी कराए बर तैयार नहीं होवय, तेला निकाल दे, छत्तीसगढ़ म शादी करा के आ जाए। तैं दुनिया भर के झन सुना कर मोला ओ। काबर तैं बढ़िया उद्देश्य देवत हस, आज देख ले, तोर बहिनी नहीं जा रहितिस त कहाँ हो रहितिस, मैं जांव भाटा बारी। दौड़ के जा, जल्दी जा। जात हंव। जल्दी आ। हो, काबर जांव संगवारी? हाँ, काबर वो ह चिन्ह डरे हे यार, इतना मारे हंव साले ला चोर ए कहिके, अउ साढ़ू के कइसे जाहंव बबा? देखा ले ठीक हे, काहे मुड़ म पागा बांध लंव अउ चिन्हे नहीं सकही, नहीं। राह। देख ले, आज मोला माया के जंजाल में फंस गेंव। उल्टा चोर कोतवाल हे, कइसे तइसे ढंग के आज मोला भाटा बारी में बइठार दिस। ये साढ़ू! अब मोर जी नहीं बात अइसे लागथे दादा। अरे खा के आहूं तो फिर मारहू के। अरे मैं ना हंव जी, वइसना ना हंव जी। मैं हंव भारती के जीजा। ओए! अरे भारती के भाटो। का जी? ए साले ह जा, काय जी कहिथे? ए साढ़ू, ओहो, अइसन काम कइसे कर दे रहे तहूं भाई, काबर अरे भाई? का करबे भाई? घाम पियास के दिन हे, छोड़, छोड़, छोड़। तोर पाँव परत हंव भाई। खुश रही, खुश रही, जोहार साढ़ू, जोहार, ले, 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 ले। तोरेच बर मैं आवत हंव, भारती कहिस, देरी नहीं करे मोर में 10 मिनट के समय साढ़ू, चल, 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 घर चल, चल, मोर चल, चल, चल। आवत हे ना तम साढ़ू, कलेवा म लाड़ू, लाड़ू। तैं ही पर रही, रही, साढ़ू रही, रही, रही। अइसने रही, मैं पानी भेजत हंव। ठीक हे, भेज। ए, भारती के दीदी। कहाँ हे भारती हे? जल्दी साढ़ू ला पानी दे, घाम पियास म बिचारा हा। ए भारती हो, ए दे छोकरा मन आ गे, पानी दे दे रे बहिनी। मैं नहावत हंव, जा ना दीदी, तैं आ दीदी। ले भला बताओ, त ले तैं ह चाय ला मढ़ा दे, जल्दी आ, मैं पानी दे देथंव ना। अरे पानी दे बर आहिस हे हमर घर के भारती हे। अरे आज मोला दूसर के हाथ में मार खवावत हे। अरे ओखर बदला महूँ ले लूँ, बरी के ले बरम निकाल लूँ। अरे, अरे, पानी बोल दो लेवा। अरे तैं मोला का पानी देथस रे साले? धिक्कार हे। पीरा के गोली। कइसे मारथे, एकर नास हो जाथे तेन ह वो। ये टूरी भारती हो। कइसे गोसइया ला तैं गोलर दुई ले हो। कतका मारथे। भारती हो। एकर मुंह म आगी लग जातिस, एकर हाथ टूट जातिस, कीरा पड़ जातिस। अरे का होगे, तहूँ काबर गोलर डहर गे होबे? गोलर ह मारथे कहिके नइ जानस का वो? आ, चुप रहता। अरे पैरा भर ला खातिस गोलर ह। कच्चा ला हे टूरी हा, तेला मोला भड़भड़वा मारत हवय। गोल्लर ह। गोल्लर ढीले मोरे बर लाए हे। त गोल्लर ढीले त नवा नवा टई ढिलाही त नइ मारही ददा हो। मार कनिया कनिया पीटे पीटे मार उक्के डारिस। का होगे दीदी, कइसन चिल्लावत हस ओ? मैं नहावत रहेंव तेन उत्ता धुर्रा मैं आवत। उत्ता धुर्रा हो गे। ला तोर गोसइया तेर कतका मारत भड़भड़वा मोला। ओकर हाथ ह टूट जातिस, ओकर हाथ म खिरही टूट जातिस। अरे चुप रह, चुप रह। कइसे नहीं हो, तहूँ हा बहिन दमांद ला उसने कहिबे, गांव वाले मन डांड़ ले लिही त। अभी भूपेश बघेल ह नइ आहे त बन जाही। आई? या? ओ हा मोला डेढ़ साल से ला कतका भड़भड़वा मारत हवय। अउ कहाँ हे? वो दे बा, वही पर हवे अंगना म। कइसे जी? अउ साढ़ू कइसे, का बात? कइसे जी? हाय? का होगे? का हे, नइ चिन्हस मोला का? एला देख ले कथा, एला थोरको बात बानी नइ लागे। काय? अतका मार मारे हव, अतका मार मारे हव, कइसे जी कथे? आ फेर आगे ते बुगले कथा। त नहीं, मैं ये कहिथंव। कइसे? तैं दीदी ला काबर अतका मारत हस तैं हा? मैं तोर दीदी ला काबर मारिहंव जी, मैं तोला मारे हंव। त नहीं, मैं कतका बड़ हंव, मोर दीदी कतका बड़े, तोला अतका के हे नहीं बोले से बा। एला नहीं मारे हा, तेला मारे हा, तेला। एला। हाँ। कइसे तोर आँखी नहीं देखा? या। मैं कतका बड़ हंव, दीदी कतका बड़े, तोर नहीं चिन्हारी हवय। तुमन का हो? सुनत हव? ले, हम दूरिहा म रहा भाई, आगी पानी ल डराए के। दूरिहा म रही, तुमन भड़भड़वा मारे मोला, मैं जात हंव थाना डहर। का कहत हव? चल, रिपोर्ट करके आबो। अरे, तैं कइसे मोर गोसइन ला मारे? अरे, मैं धोखा में मारे हंव जी, अपन बाई समझ के कथंव, जानबूझ के नइ मारे हंव भाई। तुंहर बाई हे, तू ये मत चिन्हारी नहीं। अरे, तुमन एके सकल के दिखत हव, मैं कथंव पानी दे ले आवत हे। हाँ। अरे, रिश्ते यार मार पाए भाई, गलती का करिस हे, का करिस हे? तोर बहिनी के धोखा म तोला मार पाए हो। का बात, काबर मारिस तोन ओला? का बात धोखा? मैं तो का करे रहेंव, मोला तैं कइसे मारते? ये हे के? आ, तैं नइ जानत हस, भांटा बारी म बइठार दे। मैं तो सुघर भांटा बारी म बइठार के आए रे, मैं भांटा भेजत हंव। हाँ, मिर्चा ला लाल लाल। सुनत हस भाई, हाँ। तैं भांटा बारी म कतका मोला मारेस। अच्छा। मैं कथंव एला बदला कामा लेवंव महूं हा। मैं चोर ए कहिके धोखा म तोला मारेंव। आ, त मैं अपन बाई कहिके धोखा म मारेंव। कइसे हो? एहू ला मैं ह बारी म पाएंव त चोर ए कहिके बिचारा ला कतका पसीना छूटत ले मैं ह मारेंव। त तैं काबर मारे हस ओ? चोर ए कहिके मार परे, गठरी म देखेंव त यहाँ बड़ गठरी म गठिया डरे हे, बीझे बीझा भांटा ले यहाँ बड़ बड़ कहिके। त तोरो नजरू पतरू हे का, नइ दिखे? ये टूरी के कपड़ा लत्ता हे तेला? तैं एला खोल के नइ देखे हस भांटो तहूं हा। हाय, एमा देख तो मोर कपड़ा मन हवय। धोखा म मार परे कहत हे तभे हो। धोखा म हमरो हर भाई जानबूझ के नइ मारे हन कथा। अरे, अरे, रिपोर्ट करे जहाँ तैं चोर समझ के मारे, हाँ। मैं बाई समझ के मारे हंव। अइसे। बराबर होगे भाई। अइसे। ले त कोई बात नहीं हे, सुनत हव, रिपोर्ट तहूं मत कर भारती। हाँ। ए साढ़ू, कइसे जी? एती बर आवा। का हे भांटो? का हे? आज ले ये दे, आज हा जही जात हा तोरे, झगरा हाँ। लड़ाई करिहा, पुलिस थाना वाले मन तोरो मेर पैसा लिही, हाँ भाई। हमरो मेर पैसा लिही, नहीं वो? वो देख ताके त, तहूं जाथा त अंधरा त कस मत मारे कर भड़भड़वन, कोनो पानी पियस बर कहीं कुछ बर हवा दे ल, सोचा तो। देख ले, आज ले दे आधा जही जात हा तोरे एती बर के हा। छत्तीसगढ़ के बांटा होगे एती, अब बिलासपुर जिला नो हे, अब मुंगेली जिला होगे ओती हा, अब एती हमर बिलासपुर जिला होगे। नहीं वो? ये दे सुनत हच? ए जोड़ी, कहिथंव का मैं? हाँ, आधा तुम्हारे, आधा हमारे। बोल छत्तीसगढ़ महतारी की। ले, ठीक है, कोई बात नहीं है। हाँ। आधा आधा बंटवारा मेरे को। ठीक है। बोल भारत माता की जय। छत्तीसगढ़ महतारी की जय। ला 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 ला। सोना नइ मांगव मैं हा, चांदी नइ मांगव मैं हा, सोना नइ मांगव मैं हा, चांदी नइ मांगव मैं हा, मांगे बर लोटा मैं हा मांगव, मयारू राजा, मांगे बर सिंदूर मैं हा, मयारू राजा, मांगे बर सिंदूर मैं हा मांगव। बोल छत्तीसगढ़ महतारी की। जय जोहार संगवारी हो, अगर आप मन ला हमर वीडियो पसंद आइस होही तो वीडियो ला लाइक करो और चैनल ला सब्सक्राइब जरूर करो। और हाँ, बेल आइकन ला जरूर दबाहू ताकि हमर नवा अवइया वीडियो आप मन ला सबले पहिली मिले। जय जोहार, जय छत्तीसगढ़।